थौंया न्यक्व बाखं दु, ग्वन्हु झाःया बुँज्या। बाखं मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छन्हुया दिनय् ग्वन्हु झाःया गनं गनं मनय् बुँज्या यायेगु मतिइ लुइकाः थः द्यनाच्वंम्ह कलाःयात थःगु इच्छा कन। बुँया नामं छलांगु नापं मदुम्ह थः भाःतं गथे बुँज्या याइगु जुइ धइथें गजब तायाः कलाःम्हं न्यन, मखु हो हजुर, छिके बुँया नामं क्वलासे जागा हे मदु, गथे बुँज्या यायेगु? थ्व ला असम्भव। छ गेसु मलाःम्ह मिसा, छाय् असम्भव? बाली बच्छि बच्छि यानाः बुँ फ्वना हये मज्यू ला? थथे यानाच्वंपिं यक्व कृषकत दु, ग्वन्हु झानं धाल। बुँ हे फ्वना हःसां छु याये? छिके न हलो दु, गथे सावायेगु, न झीके बहेल हे दु। जिं स्वये ला आम बुँज्या असम्भव, कलाःम्हं लिसः बिल। छंके उलि हे बुद्धि मदु, छाय् आमथे निराश जुयागु? बुद्धि माः, बुद्धि। जितः ला निपी प्यपी बुँ दत कि गात, ग्वन्हु झानं धाल। उलि धयाः ग्वन्हु पण्डित अनं सरासर अन हे गांयाम्ह जमिनदारथाय् वनाः बुँ फ्वन धकाः वन। जमिनदारथाय् वनाः वं थःगु नुगःया इच्छा फुक्कं कनाः छगू निगू बिघा बुँ ज्यायेत फ्वन। ग्वन्हु झाःयात म्हमस्यूपिं ला सुं हे दइ मखु। ग्वन्हु पण्डित, गुम्हय्‌सिके बुँया नामं क्वलासे हे जग्गा मदु, न गोरु दु, न हलो दु। उज्वःम्हं बुँज्या यायेगु ग्वसाः यानाः वःगु खनाः न्हापां ला जमिनदार थःगु तःग्वःगु भोरि लुकु लुकु संक न्हिल। ए ग्वन्हु झाः, छं गबलय्‌निसें कृषक जुइगु मन यानागु? जमिनदारं न्यन। मखु हो हजुर, थुगुसी ला जिं पक्का नं बुँज्या याना हे त्वःते, ग्वन्हु दाजुं लिसः बिल। का म्वाः ला, आमथे जूसा ठाकुरवालाथाय् वनाः 8गू बिघा बुँ छंगु नामय् याना का। व हे बुँ ज्यानाः छं जीवन यापन या। जमिनदारं वयात उजं दय्‌कल। अनंलि ग्वन्हु झाः दंग जुयाः सरासर कू छपु व छुं सामान ज्वनाः थःगु छेँय् दुहां वन। का स्व मिसा, जिं ला बच्छि बच्छि यानाः 8गू बिघा बुँ कया हये धुन। थौं न्हापां बिल बुका ब्यु। बिल यानाः भचा आराम यानाः जि बुँइ ज्या याः वने, ग्वन्हु दाजुं धाल। धात्थें बहनी बिल सिधय्‌काः ग्वन्हु झाः भतिचा द्यन। पाय्‌छि चान्हय् सिया 12 ताः इलय् बुँ पालेगु धकाः कू छपु पाछायाः सरासर थःगु याना हयागु बुँइ थ्यंकः वन। न्हापां वं थःगु बुँइ दथुंपाखेंनिसें बुँ पालेगु प्रारम्भ यानाः खुब बल बलं कू मचय् यात, शुद्ध चाः, छचाःखेरं खिउँ। पाय्‌छि वया इलय् वइगु बुँइ न्ह्यःने च्वंगु सिमाया खःपाखे नियमित मनूत थ्यंकः वःगु खन। अवश्य नं वं इपिं फुक्कं गनं डाकामारय् यायेत वा लुटपिट यायेत वयाच्वंपिं धइगु खँय् ग्वन्हु दाजुया शंका वन। इपिं खनेवं ग्वन्हु दाजुं झन कुलिं बुँ पालेगु मचय् यात। थुखे अन मुनाच्वंपिं खुँत तसकं अजू चाल। थज्याःगु शुद्ध चान्हय् नं याकःचा वयाः सुनानं बुँ पालाच्वनी ला? खुँतय् मनय् ध्वबुझी वाल। ग्वन्हु दाजु, ग्वन्हु दाजु, छाय् थुज्याःगु शुद्ध चान्हय् नं याकःचा थपाय्‌चं परिश्रम यानाः बुँ पालादिया? खुँत मध्ये निम्ह प्यम्हय्‌सिनं न्यन। थ्व खँ न्यनाः छिमित छु काये दु, न छु बी दु? ग्वन्हु दाजुं लिसः बिल। ग्वन्हु दाजुया थुज्याःगु लिसः न्यनाः खुँतय् मन झन उत्सुकता जायावल। मखु हो ग्वन्हु दाजु, थ्व खँ ला जिमित कनादी हे माल, खुँत हालाच्वन। खुँतय्‌सं साप हे कर यानाः न्यनाच्वंसेंलि ग्वन्हु दाजुं धाल, कासा न्यँ, जिं कने। म्हिगः हे जकयागु खँ खः। भगवती देवी साक्षात् रूपय् प्रकट जुयाः जिं कयागु 8गू बिघा बुँइ असर्फि घः थुनातःगु दु। छ वनाः तुरुन्त हुयाः व घः यंकि धकाः आकाशवाणी जुल। उकिं जिं चां चां हे थथे हिचःति हाय्‌काच्वनागु। न्ह्याथे जूसां जिं उगु असर्फि दुगु घः लुइके फत धाःसा जिगु जीवन सुखमय जुइ। ग्वन्हु दाजुया खँ न्यनाः खुँतय् मनय् बुँइ च्वंगु असर्फि कायेगु लोभ उत्पन्न जुल। खुँ डाकात, उकिसनं असर्फिया घः। अमिगु ख्वालय् चःति स्वः स्वः वल। अमिगु मनय् बुँइ म्हुयाः असर्फि घः थःपिन्सं ब्वाकेगु बिचाः। जिमिसं नं पाला बी मज्यू ला? खुँतय्‌सं धाल। ओहो, थुज्याःगु असर्फि पिहां वइगु ज्या नं छिमित बीगु, भचा थाकुइ का। ग्वन्हु झां भतिचा थाकु चाःम्ह थें यानाः धाल। अय्‌नं खुँतय्‌सं फःसा ग्वन्हु झाःयात झंगः लायेगु मतिइ तयाः जिद्दी यानाच्वन। बल्ल तलं थ्व खँ क्वःजित। असर्फि घः लुयावल कि खुँत व ग्वन्हु झाःया बच्छि बच्छि यायेगु। उलि जुसेंलि ग्वन्हु झां, कासा, याकनं बुँ पाले सिधय्‌के माल का धकाः थः लिचिलाः वन। खुँतय्‌सं फुक्क बुँ पाले सिधय्‌काः बल्ल बल्लं, ग्व, असर्फि घः धाःगु ला म्वाये नं मखु थें च्वं धकाः हाल। अथे मखु, यक्व यक्व ई वने धुंकूगुलिं असर्फि दुगु दुने थ्यंक तःलय् लानाच्वन जुइ, उकिं हथाय् चाये माः ला खुँ दाजुपिं धकाः ग्वन्हु झां नं ह्यय्‌कल। खुँतय्‌सं ला छराः जक मखु, निराः स्वराः हे न्यंक नं मालाः स्वतं नं गनं हे असर्फि दुगु घः खने मदु। अवश्य नं थ्व ग्वन्हु झाःयागु झंगः लायेगु ज्या थें च्वं। दे का, म्वाःल। थ्वं झीत फुक्क हे बुँ पाय्‌के बिल। थुकी वा पिनाः वा सय्‌काः वा लः वइ हे तिनि। थ्व बेमानं ग्वन्हु झाःयात गन वा लय्‌के बी धकाः झीसं स्वये का धकाः मनं मनं सल्लाह यानाः खुँत सकलें अमि माःमाःथाय् वन। उखे ग्वन्हु दाजु सरासर जमिनदारथाय् वनाः, जिं बुँ फुक्क पाला वये धुन हजुर। आः छ्व पुसा भति नं बियादिसँ धकाः धाल। च्यागू च्यागू बिघा जग्गा गुलि याकनं पाले सिधौ धकाः जमिनदार ला न्हापां अजू चाल। चलाखम्ह ग्वन्हु झानं जमिनदारयात फुक्क खँ कंसेंलि भचा चित्त बुझय् जुल। ग्वन्हु दाजुं छ्व पुसा कयाः हयाः पालातःगु बुँइ याउँक छ्व ह्वल। थुकी ग्वन्हु झाःया मनय् ला खँ ग्वसाः ग्वयाच्वन तिनि। छाय्धाःसा खुँतय्त झंगः लाना छ्वइगु द हे दनि। हाकनं खुँतय्सं फःसा ब्वला सायाः वइगु छ्व लयाः यंकेगु ग्वसाः ग्वयाच्वंगु नं दनि। उकिं ग्वन्हु झाः दाजुं बुँइ पाः च्वनेगु त्वःतू मखु। बाचा इलय् हे जूसां बुँइ वनाः सत्तिक च्वंगु सिमाय् गयाः पाः च्वनाच्वनीगु। छन्हु चान्हय् धात्थें व हे न्हापायापिं खुँत वयाः छ्व लयाः धमाधम छ्व कुचिन। इमिसं छ्वमाया कुकु बियाः वनेत ठिक्क यात। ग्वन्हु झानं ह्वःताः स्वयाच्वंगुलिं ला द हे दनि। ए पासापिं, ए पासापिं, जितः नं थ्याकि रे धकाः हाहां ग्वन्हु झाः सिमां झुंगुलुंक ब्वानाः क्वहां वल। खुँत ला ग्यानाः छ्वमा कुचिनातःगु अन हे त्वःताः भागाभाग चुइक बिस्युं वन। खुँतय्सं बिचाः यात, ग्वन्हु झाःया पासापिं नं यक्व ब्वना हःगु दयेमाः। थुकी ग्वन्हु झाःया सुथय् खा जक हाले वं हे गारा छगः कयाः हयाः छ्वया कु फुक्क गाराय् तयाः छेँय् यंकल। छ्व लयेगु तन्ता लन्ता नं यानाच्वने म्वाःल। थुकी हानं खुँतय् मतिइ वइगु छ्व खुयाः मकासे त्वःते हे मखु धइगु ग्वसाः। धात्थें निन्हु स्वन्हु ति दय्काः व हे खुँत बाचा इलय् वइगु छेलिया अंगः तछ्यानाः दुहां वन। ठिक्क व हे इलय् ग्वन्हु झाः आः खुँत वयाः छ्व यंकी जुइ धकाः सीकाः व हे खुँतय्सं ह्वःखनाच्वंथाय् तिजक दुनेपाखें चक्कु छपु ज्वनाः दनाच्वन। अंगः ह्वः पिचाय्काः छम्ह खुँ सुतुक्क दुहां जक वल। ग्वन्हु झानं वइ न्हाय् च्वाइंक ध्यनाः काल। खिउँगु थासय् छुं हे खने दुगु मखु। न्हाय् ध्यनाः कासेंलि व खुँतय्सं न्ववाये छाः वये मखुत, हल्लाखल्ला नं याये मछाल। थुकी ग्वन्हु झानं छम्ह छम्ह खुँत ह्वतं दुहां वःलिसे च्वाइंक च्वाइंक न्हाय् छपु छपु ध्यनाबिल। थथे यायां वं ह्वतं दुहां वःगु खुँत दक्वसिगु न्हाय् ध्यनाबिल। खुँतय्सं ला सुइत छु जुल धइगु धाये फुगु मखु। थः हे छम्हय्सिगु जक न्हाय् ध्यंगु जुइ धकाः सुंक च्वनाच्वन। दक्व खुँतय्गु न्हाय् ध्यने धुसेंलि ग्वन्हु झाः दाजु हथासं वइगु थःगु हे नापं तुं च्वंगु छेँय् दुहां वनाः खुँतय्त ताय्के थें यानाः ततःसलं थःम्ह कलाःयात धयाछ्वत, "ए मिसा, उखुन्हु छन्त जिं स्वथना ति धइगु वासः ग्व? जितः आः माल, छं स्यू ला? व वासः नल कि न्हाय् ध्यनातःगु नापं तुरुन्त हे न्हाय् बुया वइगु वासः खः व।" "छाय्, छाय् माल छन्त व? व वासः ला जिं दक्षिण मोहरपाखे छेँय् तयातयागु द हे दु नि।" कलाःम्हं ततःसलं धयाहल। "ठीक यात, ज्ञान दुम्ह मिसा खः छ," भाःतम्हं धाल। इमि थथे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु ताये मात्रं हे खुँत बगालं हे दक्षिण मोहरयागु छेँय् दुहां वनाः अन तयातयागु वासः नजक छु नल, खुँत सकलें हे यमपुरयागु लँय् वने माल। जुयाच्वन छु धाःसां ग्वन्हु झाः ला क्वःया खेँय् खुइ फुम्ह मनू, वं वासलय् न्हापा हे विष ल्वाकः छ्यानाः अन तयातःगु जुयाच्वन। आः द्यः तुइत निग्वः स्वग्वः जक ल्यं दनि, सीपिं अथें तयातये नं मजिल, हल्ला जुइ। चलाखम्ह ग्वन्हु दाजु न्हापा व हे खुँत सिनाच्वंगु छेँय् दुहां वन। खुँत ला फुक्क हे चताः वनाः सिनाच्वन। ग्वन्हु दाजु तुरुन्त हे वनाः छम्ह च्याम्हखलःयात दांया लोभ क्यनाः सःताः हयाः वयाथाय् न्ह्यःने छम्ह सीम्ह तयाबिल। मेपिं सीपिं नं दनि धकाः वइत मकं। "का, थ्व मनू छम्ह खुइ धकाः अंगः तछ्यानाः दुहां वःगु, जिं वइगु न्हाय् ध्यनाबियां ला थन सिनाच्वन। थ्वयात यंकाः छथाय् पुखूसिथय् वांछ्वया थकि, हल्ला याये मते।" ग्वन्हु झानं स्यनाछ्वः थें व च्याम्हखलकं हथासं व सीम्ह गामंपिनि छथाय् पुखूसिथय् वांछ्वयाः सरासर लिहां वल। वइ ग्वन्हु झाःयाके ज्याला काये नं मनि। थुकी च्याम्हखलकं सीम्ह वांछ्वया वयाच्वंतले ग्वन्हु झानं व हे थासय् हानं मेम्ह छम्ह सीम्ह तयातल। च्याम्हखलकं ज्याला काये धकाः वःबलय् ग्वन्हु झानं हानं सीम्ह क्यनाः धाल, "ग्व, छं सीम्ह गन वांछ्वया वया? का स्व, सीम्ह ला हानं लिहां वयाः थन हे च्वनाच्वन तिनि। धात्थें छं वाना थकागु खः ला?" धात्थें व सीम्ह मनू व हे थासय् तुं खनाः च्याम्हखलः अजू चायाः थःगु मिखा ब्वब्व स्यानाः स्वयाच्वन। वं ला खास हे सीम्ह वांछ्वया वये धुंकूगु खः। अय्नं न्हाय् नं ध्यनातःगु हे खन। पक्का नं व हे सीम्ह लिहां वःगु जुइ धकाः थुगुसी ला तापाक हे वाना वये धकाः सीम्ह ज्वनाः वन। च्याम्हखलकं सीम्ह ज्वनाः जक छु वन, ग्वन्हु दाजुं हानं मेम्ह चाहिँ सीम्ह हयाः अन थाय् तयातल। थः सुम्क छेँय् वनाः याउँक च्वनाच्वन। सीम्ह वाना वःम्ह च्याम्हखलकं हानं सीम्ह लिहां वयाच्वंगु खनाः तसकं अजू चाल। थुकी ग्वन्हु दाजुं नं तं चाय्के मजिल। वाना हे वये धकाः वं उम्ह सीम्ह नं ज्वनाः वन। ग्वन्हु झानं हाकनं न्हापाया थें हे व हे थासय् मेम्ह सीम्ह तये हल। च्याम्हखलय् सीपिं खुँत वाना वंवं कायल जुयाः अन्तिमय् अर्थात् न्यय्म्हम्ह खुँ वाये यंके धकाः कुबिया यंकल। वइ मनमनं तसकं तं पिहां वयाच्वन। थुगुसी ला थ्व सीम्ह लिहां वइगु स्वये का, थ्वयात खिपतं चिनाः वांछ्वया थके धकाः मतिइ तयाः सीम्हय्सित ल्हाःतुति प्यप्वंक चिनाः पुखूसिथय् वाये यंकल। संयोगं उखुन्हुया इलय् अनया गामय् च्वंम्ह गामः दाजु छम्हय्सिया सुथय् न्हापां खिफाय् तांन्वःगुलिं पुखुलिइ च्वनाच्वंगु जुयाच्वन। नसंचय् ई, खिउँसे च्वनाः मनूतय्त म्हसीके हे थाकु। अन सी मनूत च्याम्हखलकं पुखुलिइ वेगं वांछ्वया ब्यूबलय् ध्वाम्पुं धाय्क सः वःगुलिं खिफुना च्वंम्ह गामाः दाजु न्हकुसं हे तिं तिं स्वात। ध्वाम्पुं सःया नापं च्याम्हखलः लिहां वंगु खंबलय् गामाः दाजुया मनय् अवश्य नं सुं मनू वंगु धइगु निश्चित जुल। उकिं व गामाः दाजु अनं हे ब्वां ब्वां बिस्युं वन। थुकी च्याम्हखलकं लिफः स्वःबलय् मनू छम्ह थः ल्यूल्यू ब्वाँय् ब्वाँय् वयाच्वंगु खनाः पक्का नं थ्व सीक न्हापाया थासय् वनेत्यन, जितः थ्वं सास्ती याइ नि धकाः मतिइ तयाः खबरदार, छ वने दइ मखु धकाः वइत प्वन। झारचना वंम्ह गामाः दाजुया ला ग्यानाः प्वाथय् च्वंम्ह किमि हे सित। वइ मनमनं थःगु काल थ्यंकः वल धइथें जुल। निराश जुयावं थःगु ज्यान फःसा रक्षा याये धकाः ल्हातिइ ज्वना वयाच्वंगु ल्वत्तां च्याम्हखलःया न्हासय् छ्यात। बिचरा च्याम्हखलःया न्हासय् ल्वत्ता बज्रय् जुयाः तसकं स्याःगुलिं व थःगु ज्यान रक्षा यायेत अनं स्यां स्यां मिंक बिस्युं वन। गामाः दाजु नं बल्ल थःगु ज्यान ला मवन धकाः थःगु गांपाखे बिस्युं वन। बिचरा च्याम्हखलःया ग्वन्हु दाजुथाय् ज्याला काः वने नं छु न्हासं वनीगु? न्हाय् स्यंक ल्वत्तायागु प्रहार लाःगु वं ल्वःमंके फुगु मखु। व थःथम्हं मछालाः बरु थःगु ज्यालय् मायामारा याना छ्वत। उखे ग्वन्हु झाः दाजुया मनमनं लय्ताः थःगु ग्वसाः पूवंगुलिं। उलिचे बाखं थुलिं।